हाँ जी, हम आप सबके दोस्त, आप सबके भाई संजीव सिंह राजपूत और आप सब देख रहल बानी टॉक भोजपुरी। आज से हम डिसाइड कैनी ह कि भोजपुरी खातिर भोजपुरिया अंदाज में। तो आज से जितना हमारा एपिसोड आई वो भोजपुरिया अंदाज में। अगर आप सबके अच्छा लगी तो वीडियो को लाइक कर दें, शेयर कर दें। अगर नया होखम जा तो चैनल के सब्सक्राइब करके जाएम जा। हम आज बात करे आल बानी खेसारी भैया के बारे में, जो कि एगो कहल न जला बहुत बड़ा डर उनकरा अंदर में बहुत बड़ा डर एगो समा गइल बा। उ केकरा खातिर? पावर स्टार पवन सिंह के खातिर। उ कहेला उ हम बतावे जा रहल बानी। उससे पहले हम एगो उनकरा साथे मोहतरमा बारी उनकरा बारे में बात कर ले के चाहतानी, जो कि उ खुद लाइव में आके कहले रही का कि हम चमचा हैं या चमचा बानी तो चम्मच के बाजे के चाही। ई बात सही बा कि तू चमचा बाड़ू, ओमे पूछला के कोनो बात नहीं खे और नहीं बतावला के कोनो कारण बा। बस इतना बता देवे के चाहतानी कि जौन तू वो घोड़ी के एक्टिविटी लेके चलत तारू आ हर जगह हिहिया तारू ना, 4 दिन के तहार स्टार्डम बा। कितना जाने खेसारी लाल के साथे अइलन और कितना जाने चल गइलन, उनकर पतन हो गए। अब बाकी बारू तू 2-4 महीना खेप जा, ओकरा बाद तू कहाँ रहबू तोहरो अंदाजा नहीं खे। भाई लोग, हम आप सबके बता दी कि आज से 2-4 दिन पहले आई रही लाइव में आ कहले का रही खेसारी भैया के गाना जो 2 नंबर ट्रेंडिंग पे चलत रहे दढ़िया, और पावर स्टार पवन भैया के गाना 1 नंबर पे पुदीना ए हसीना 2.0 चलत रहे। तो ये का कहले रही कि गाना डिजर्व नहीं करता है, उसको आप लोग बढ़ावा दे रहे हैं। दढ़िया गाना डिजर्व करता है 1 नंबर पे, आप लोग 1 नंबर पे लेके जाइए। अरे भाई, जिसको जाना है, जिसको लोग पसंद करेंगे वो जरूर जाएगा। अब आप सबके बता दी कि उनकर गाना पावर स्टार पवन सिंह के लाल घाघरा के रिलीज भई रहे सारेगामा हम पे, जो कि 15 नंबर से लेके 8 नंबर पे आयल, 8 नंबर से 5 नंबर पे आयल, और 5 नंबर से 4 नंबर ट्रेंडिंग पे चलत रहे, और 4 नंबर से 3 नंबर ट्रेंडिंग पे आयल। अब समा गइल डर खेसारी भैया के और वो घोड़ी के कि अब तो 1 नंबर पे पहुंचे वाला बा। और सीरियसली भाई लोग, हम बता रहल बानी कि अगर 1 घंटा और रुक जाइत ना, 1 घंटा में वो 1 नंबर ट्रेंडिंग पे स्टारडम अपना पालित लाल घाघरा। अब ये लोग के डर समा गई रहे कि पावर स्टार पवन सिंह के अब दोसर गाना बस 1 नंबर पे पहुंचे वाला बा। अब वो लोग राजनीति खेल दलक लोग, राजनीति खेल के का कैलक लोग, सारेगामा से अपन कुछ डिसीजन ले ले हो लो, और ओकरा बाद वो गाना के प्राइवेट करा दिहल गए। प्राइवेट करैला के बाद में अब पावर स्टार पवन सिंह के जितने भी फैन थे ना, मतलब फैन लोग के मतलब मत पूछो यार। जब फैन लोग बौखला गए कि पावर स्टार पवन सिंह के गाना काहे प्राइवेट भइला, बहुत लोग के तो कॉल भी चल गए बद्री झा जी के पास। ओकरा बाद में थोड़ा देर के बाद में ये रात के जाके फिर से गाना के पब्लिश कैल गए। पब्लिश कैला के बाद भी अभी भी 4 नंबर ट्रेंडिंग पे बा। हम पूछे के चाहता नहीं खेसारी भैया तोहरा से, तारा का चीज के डर बा कि पावर स्टार पवन सिंह के गाना 1 नंबर पे ना रहे के चाहिए? एक बात ध्यान में रख लिया, 4 दिन 5 दिन बाद में गइल बाड़ा ना 1 नंबर पे। अब पावर स्टार के गाना 2 घंटा से 4 घंटा में नंबर 1 के स्थान पकड़ लेवेला। और काहे ला इतना डराता रहे अपना स्टारडम के लेके कि कहीं हमारा स्टारडम खत्म ना हो जाए? टेंशन ना लो, गाना अच्छा गावो, ठीक बा। अपन जौन मेहनत कर तारा मेहनत कर, मेहनत के फल मीठा होला, लेकिन दूसरा से जलल कम कर। और जलबो तो खुद लोग ना कहेला जे अगर हम दूसरा खातिर गढ़ा खोनेम नु तो पहले हमार पैर खुद गढ़ा में पड़ी। तो वैसन मत कर, अच्छा से चले दो, भोजपुरी के बढ़ावा दो और भोजपुरी के आगे बढ़े दो।